સુરતમાં હર ધોધમાર વરસાદ વરસી રહ્યો છે જેના લીધે વરસાદી પાણી તેમજ ખાડીપુરમાં લોકો ફસાઈ ગયા છે અને તેમને ખાવા પીવાની ખૂબ જ તકલીફ પડી રહી છે લોકોના ઘરોમાં પાણી ભરાઈ ગયા છે જેથી તેમને સ્થળાંતર કરવામાં આવ્યા છે આવામાં સામાજિક સંસ્થા દ્વારા લોકોને ભોજનની વ્યવસ્થા કરવામાં આવી રહી છે જેમાં સુરતના લેક યુનુસ લતીફ ઓરાવાલા ટ્રસ્ટ દ્વારા બીજા દિવસે પણ વરસાદમાં ફસાયેલા જમણવારની વ્યવસ્થા કરવામાં આવી હતી જેમાં બસો જેટલા ઝૂંપડામાં રહેતા લોકોને સમગ્ર કાર્યક્રમમાં ઝૈરભાઈ હકીમજી તેમજ અનેક મહિલાઓ ઉપસ્થિત રહી હતી ગઈકાલે લીંબાયત વિસ્તારમાં બોટમાં બેસીને ટ્રસ્ટના પ્રમુખ જુનેરભાઈ ઓરાવાલા દ્વારા ફૂડ પેકેટ આપવામાં આવ્યા હતા અને આજરોજ તેમની ટીમ દ્વારા સ્લમ વિસ્તારમાં રોજ કમાઈને ખાતા પરિવારોને ભોજનની વ્યવસ્થા કરીને એક ઉત્તમ અને સરાહનીય કાર્ય કરાયું હતું સકીના સેંધી મારું નામ છે ઓળાવાળા ટ્રસ્ટના વજસી મને ખબર પડી કે અહીંયા ત્રણ ત્રણ દિવસથી ભૂખા બેસેલા છે વરસાદના વજસ એ લોકો કમાઈ કમાવાની એ લોકોની બંધ થઈ ગઈ છે તો અમે બધા ગ્રુપ જમણ લઈને અહીંયા જમાડવા આવ્યા છે ઘણું ફાઇન લાગ્યું અને મેં ને ઘણું ખુશી થઈ કે કે અમે લોકો આ લોકોને જમાડ્યા મેં એટલું જ કહેવા ચાવું છું કે અગર તમને ખબર પડે કે અહીંયા જવા આ બધા ભૂખા બેસેલા છે તો તરત જ તમે લોકો હેલ્પ આવી જાઓ તો આ લોકોને ને બી થોડી મદદ મળે ને ઘરનું ફાઇન લાગે मेरा नाम बतूल अकबर सगरी वाला है और अभी यहाँ पे सूरत में तीन दिन से बारिश हो रही है उसकी वजह से यहाँ पे जो विस्तार है गरीब नीचान वाले वहाँ पे खाने पीने की और रोज़ काम काम करने जाते हैं वो लोगों को बहुत तकलीफ़ हो रही है इस वजह से यहाँ पे खाना पीना कुछ भी सेवा नहीं है इसलिए हमारा जो ओरा वाला ट्रस्ट है जहाँ पे हम लोग खिदमत करते हैं वो ग्रुप की तरफ से आज हमने लगभग सौ आदमियों को खाना दिया हुआ है और उसी और वो लोग को खुश देख के में बहुत खुशी हो रही है और खाना देख के बच्चों के चेहरों पे जो मुस्कान हुई है वो देख के दिल को सुकून मिला हुआ है और हम भी ये त्रस से जुड़े हुए हैं उसके लिए भी हमारे मन में बहुत ही बोलते सहानुभूति भी है और अच्छा भी लग रहा है और आगे भी हम लोग ये त्रस के मार्फत बहुत सारी खिदमत करने के लिए हमेशा तैयार है।, है और जहाँ पर भी हमको लगेगा कि यहाँ पे हमको जाना है तो हम कोई टाइम या कोई भी हमारे परिवार की परवाह किए बिना हम लोग आने के लिए हमेशा रेडी है मेरा नाम जहीर अब्बास हकीम जी ये सूरत शहर के अंदर बमरोली विस्तार है आप पीछे देख रहे हो एक जूपर है जो गरीब बस्ती यहाँ पे रह रही है जो लास्ट तीन या चार दिन से लगातार बारिश हो रही है उसके अंदर जो बच्चे यहाँ पे काफ़ी परेशान थे यहाँ के जो रहने वाले काफ़ी परेशान हैं इन्हों को टाइम पे खाना नहीं मिल रहा था तो एक तरह से हमारा जिसका फाउंडर है हमारे जुनेद भाई अरावाला और ट्रस्ट का नाम है लेत लतीफ़ यूनिस अरावाला ट्रस्ट उनकी तरफ से दो दिन से गरीब बस्तियों के अंदर खाना प्रोवाइड कर रहे हैं और जैसे जैसे हमको आगे से मैसेज आ रहे हैं वहाँ पर भी हमारे टीम जाके उनको खाना प्रोवाइड कर रही है और हर चीज़ की सहाय हम पहुँचाने की कोशिश कर रहे हैं अभी यहाँ पे 200 जन को खाना वितरण किया हुआ है अभी कल इंशाल्लाह नेक्स्ट प्रोग्राम हमारा उनमें होगा वहाँ पे भी 200 या 300 आदमी का खाना हम प्रोवाइड करेंगे और जैसे जैसे जरूरत की चीज़ें हमको पता चल रही है ऐसे ऐसे हम जरूरत की चीज़ें उन तक पहुँचा रहे हैं और खास करके हमारे जो फाउंडर है यूनिश भाई अपने जुनद भाई वोरा वाला उनके मैं खुद खूब बहुत उनका आभार व्यक्त करता हूँ मतलब शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने बहुत अच्छी एक मुहिम चलाई है और यहाँ पे आप देख रहे हैं पूरी टीम साथ में है और टीम के साथ में बहुत अच्छे काम कर रहे हैं अल्हमदल्ला आप सभी मेरी आपसे गुजारिश है कि आप भी मालिक से प्रार्थना करिए दुआ कीजिए कि ये ट्रस्ट को आगे बढ़े और जो हमारी टीम है उनका काम करने का हौसला बढ़े उसके लिए मैं आपको एक मैसेज देना चाहता हूँ रिपोर्ट एल के स्टार न्यूज सूरत